परिवार जे आहे शनीलाल गुप्ता म्हणून आहे त्यांचं भेटलोय आणि झालेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी होईल आणि योग्य तो निर्णय होईल परंतु तोपर्यंत या परिवाराला प्रत्येक महिला पाच लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल परंतु पुन्हाही अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल आणि आता तात्काळ या परिवार प्रत्येकी मेहताला पांच लाख रुपये देने का निर्णय सरकार ने घर है पुनः एकदम संगत की जो जख्मी है उपचार जो है तो सरकार पूर्ण घटने की उच्च स्तरीय बताइए जो घटना हुआ है इस बारे में आप लोग की तरफ से क्या कुछ क्या कुछ सहायता दिया जा रहा है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है ये गुप्ता परिवार है उसमें सात लोगों की मौत हुई है दो लोग घायल है शासन की ओर से उनको पाँच लाख रुपए की प्रत्येक जो मृतक है उसको परिवार को दिया जाएगा दो लोगों को जो घायल है उनका भी इलाज शासन करेगा इसकी उच्च स्तरीय चौकसी होगी इंक्वायरी होगी और दोबारा ऐसी दुर्घटना ना हो अभी राहुल शिवाजी ने कहा है कि ये इसकी पूरी जांच होनी चाहिए और निश्चित रूप से इसमें जो आगे भी ऐसी दुर्घटना ना हो इसका इसके बारे में एक बैठक ली जाएगी लोकोक शासन किंवा मदतीचे मुंबईच्या दाटीवाटीच्या आपल्या अशा रोपडपट्यांमध्ये बऱ्याचदा असं होतं की अडीची गाडी किंवा त्याच्यामुळे याच्यामध्ये काहीतरी एसआरएचा पण जो प्रकल्प प्रकल्पाचा विषय आहे तोही एसआरएचा प्रकल्प अडकले आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील सरकार जी आटोशन सरकार पूर्णपणे त्या बाबतीत लक्ष घाले आणि अशा प्रकारच्या ज्या रखले जे का झोपड़पट्टी पुनर्विकास प्रकल्प है जस अपन रमाबाई आंबेडकर नगरा विकास जो रखड़ला होता तो ला सरकार ने सुरू के रखने योजना है ज्यादा चालना देने से काम हो परंतु तो अशा दुर्दैवी घटना होने देखी शासन पूर्णपने दखल सर इसके पहले भी ऐसी घटनाएं हो गई अभी कल शिवी में हुआ है फिर आज यहाँ पर आग लग गया है आज अभी जो हुआ है उसके बारे में तो जांच होगी लेकिन अभी उनको शासन की ओर से तो तत्काल मदद करनी चाहिए सर, वो तो वो तो हर मृतक को पांच लाख रुपए देने का निर्णय लिया है जो घायल है उसका भी इलाज सरकार करेगी दोबारा ऐसी दुर्घटना ना हो इसके लिए जांच होगी और उसमें जो भी प्रिकॉशंस सेफ्टी मेजर्स लेने हैं वो ले जाएंगे इसमें सारे का भी कोई प्रकल्प है उसमें कुछ दिक्कतें हैं उसको भी दूर किया जाए थोड़ा थोड़ा